अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। उम्मीद करती हूँ कि आप तमाम खैरियत व आफ़ियत से होंगे और मेरी दुआ यही है कि अल्लाह रब्बुल इज़्ज़त आप तमाम को खैरियत व आफ़ियत से खुश खुर्रम शाद व आबाद रखे और आपकी हर दुआ, हर इल्तिजा, हर तमन्ना को शर्फ़ बारियाबी अता फ़रमाएँ। आज जिस मौजू के साथ आपके सामने हाज़िर खिदमत हुई हूँ, दौरे हाज़िर में हम इसका भी काफ़ी शिकार रहते हैं और अक्सर औक़ात हम ऐसी हरकतें, ऐसी बातें, ऐसी चीज़ें कर जाते हैं कि जिसके बाद हमें एहसास होता है कि हमने गलत कर दिया, हमें ये सब नहीं करना चाहिए था। आज हम ये कर रहे हैं तो कल कुछ हमारे छोटे भी ये देखकर करेंगे। तो आज मैं आपकी तवज्जो किस मौजू की तरफ दिलाना चाहती हूँ। आज जो मौजू है मेरा वो है चुगलखोरी। एक दूसरे की शिकायत लगा देना, यहाँ की बात वहाँ कर देना, किसी के कान भर देना, किसी का ऐब लोगों में बयान कर देना और ख़ास तौर पे मज़े लेने के लिए, लोगों में फूट डलवाने के लिए जो इधर उधर की बातें हम कर दिया करते हैं, यहाँ की बात वहाँ पहुँचा देते हैं, किसी की शिकायत लगा देते हैं। इन तमाम उमूर को दीन इस्लाम में चुगलखोरी कहा जाता है और जो कि सख्त नापसंदीदा अमल है। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने वाज़ेह अल्फाज में फरमा दिया कि चुगलखोर जन्नत में दाखिल नहीं हो सकता। एक और हदीस मुबारक में आका अलैहिस्सलातु वस्सलाम ने इरशाद फरमाया कि क्या मैं तुम्हें बदतरीन लोगों के बारे में ना बताऊं। सहाबा इकराम ने अर्ज़ किया, या रसूल अल्लाह, बताइए वो कौन है जो बदतरीन है। हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम ने इरशाद फरमाया कि वो लोग हैं जो दोस्तों में, आपस में मोहब्बत करने वालों में फूट डलवा दिया करते हैं चुगलखोरी के ज़रिए। ये बदतरीन लोग हैं। अब आप अंदाज़ा कीजिए कि जहाँ हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम ने चुगलखोरों को बदतरीन लोग कहकर मुखातिब फरमाया है और एक तरफ फरमाया कि ये लोग जन्नत में जा ही नहीं सकते, दाखिल ही नहीं हो सकते, तो सोचिए कितना बुरा अमल है ये कि जब हम लोगों की बैक बाइटिंग करते हैं, लोगों को कमतर साबित करने के लिए जो है वो हम ऐसे ऐब बयान कर देते हैं उनके जो उनमें होते भी नहीं हैं, या उनमें होते हैं उनसे उनका जिक्र किया जाए उनके सामने तो उनको नागवार गुजरे। ऐसी कितनी बातें कर देते हैं। आजकल के दौर में अगर हम चुगलखोरी का इस्तेमाल देखें तो कई जगहों पर होता है जिनका हमें इदराक भी नहीं होता। मिसाल के तौर पे अगर घरों में देख लिया जाए तो छोटी बहू बड़ी बहू के ख़िलाफ़ यही अमल सर अंजाम दे रही होती है, भाई बहन के ख़िलाफ़ यही अमल सर अंजाम दे रहा होता है, ऑफ़िस में देखें तो कुलीग्स एक दूसरे के ख़िलाफ़ यही कर रहे होते हैं। यही वजह होती है जब हमारे बड़ों की आदत बन जाती है कि एक दूसरे की शिकायतें लगा रहे होते हैं, सास बहू की लगा रही होती है, बहू सास की लगा रही होती है, आपस में एक दूसरे की शिकायतें जब लग रही होती हैं, जब बच्चे ये देखते हैं तो उनकी यही आदत स्कूल में होती है और वो अपने असातिज़ा से हर वक्त शिकायतें कर रहे होते हैं। मिस इसने ये कर दिया, इसने मुझे तंग किया, इसने मुझे मारा, झूठ झूठ बातें बाज़ औक़ात होते हैं। और मेरी इस बात से टीचर्स जितने भी हैं वो अग्री करेंगे कि बाज़ बच्चे, बाज़ स्टूडेंट्स हमें ऐसे मिल जाते हैं जिनको सुनकर, जिनको देखकर हमें लगता है कि कितने कंप्लेनिंग स्टूडेंट हैं, हर बात पर शिकायत, हर बात पर इनको प्रॉब्लम है। असल में प्रॉब्लम बच्चे में नहीं होती, वो तो 4-5 साल का छोटा बच्चा होता है, नर्सरी, केजी या मैक्सिमम प्रैप 1 का बच्चा होता है जो इस तरह की शिकायतें और बार बार कंप्लेंट्स कर रहा होता है। लेकिन असल में जड़ क्या होती है? जड़ होती है उसके घर के माहौल की। उसने या तो अपनी माँ को, अपने बाप को या अपने घर में रहने वाले किसी बड़े को ऐसे देखा होता है जो हर बात पर शिकायत लगा रहा होता है, या खामोशी के साथ आहिस्ता लफ्ज़ों में सरगोशी कर देता है, कोई बात ऐसी कह देता है जो कि नहीं कहनी चाहिए किसी और के हवाले से। तो वहाँ से असातिज़ा को अंदाज़ा होता है कि हाँ, इसके घर में चुगलखोरी की जाती है, शिकायतें लगाई जाती हैं, एक दूसरे के अंदर फूट डलवाने के लिए, रिश्तेदारी को ख़त्म करने के लिए जो है वो ऐसे अमल सर अंजाम दिए जा रहे हैं जब ही इस बच्चे में आदत डेवलप हो गई है। तो कितना ही बुरा अमल है ये कि करते हम हैं और इसका नतीजा भुगतते हमारे छोटे, हमारे बच्चे हैं। ज़रा सोचिए हम क्या कर रहे हैं। हमारे आका अलैहिस्सलातु वस्सलाम ने हमें मोहब्बत बांटना सिखाया है, रिश्तों को जोड़ना सिखाया है, एक दूसरे से मोहब्बत करना, एक दूसरे के काम आना सिखाया है। तो आज हम क्यों अपने ही मुसलमान बहन भाई की बुराई, उनका नुकसान चाहते हैं? उनको जलील होता हुआ देखकर हमारा दिल खुश क्यों होता है? ज़रा टटोलिए अपने अंदर कि कहीं हमारे अंदर ईमान की कमी तो नहीं हो रही। एक बड़ी ईमान अफरोज़ नसीहत, एक हिकायत कह लीजिए जो आपकी गोश गुजार करती हूँ चुगलखोरी के हवाले से, और इससे ईमान ताज़ा हो जाता है और हमें मालूम होता है कि कितना बुरा ऐब है ये और अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने किस तरह इसका जो है वो इसकी वईद और इसके हवाले से अपनी नाराज़गी का इजहार फरमाया कि हज़रत मूसा अलैहिस्सलाम के ज़माने में एक मरतबा कहत साली हो गई, बारिश नहीं हो रही, पानी की किल्लत हो गई, खेत खलियान सब खुश्क हो गए। तो हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम ने तमाम लोगों को जमा किया और अल्लाह रब्बुल इज़्ज़त की बारगाह में बारिश की दुआ मांगी। एक दिन ये अमल हुआ, दूसरे दिन ये अमल हुआ, तीसरे दिन भी ये अमल हुआ, लेकिन बारिश नहीं हुई।
سیدنا موسیٰ علیہ الصلوۃ والسلام اللہ رب العزت کی بارگاہ میں جس طرح ہم کلام ہوتے ہیں ہوئے اور عرض کی کہ مالک و مولا ایسا کیا عمل ہو گیا ہم سے کہ ہم دعا کر رہے ہیں اور تو بارش عطا نہیں فرما رہا. تو اللہ رب العزت نے کیا ارشاد فرمایا موسیٰ تم نے جن لوگوں کو جمع کیا ہوا ہے ان میں ایک چغل خور بھی ہے اور وہ اپنی چغل خوری کی عادت سے توبہ نہیں کر رہا, اس کو اس میں لذت محسوس ہوتی ہے, اس وجہ سے ہم تمہاری دعائیں, ہم سب کی دعائیں جو ہیں وہ قبول نہیں کر رہے کیونکہ تم میں, تمہاری جماعت میں ایک چغل خور شامل ہے. حضرت موسیٰ علیہ نبینا نے کہا کہ یا اللہ تو اس کی نشاندہی فرما دے تاکہ ہم اس کو اپنی جماعت سے علیحدہ کر دیں اور باقی جو نیکوکار ہیں وہ تجھ سے بارش کی دعا کریں. تو اللہ رب العزت نے کیا خوبصورت جواب ارشاد فرمایا موسیٰ میں چغل خوری سے روک رہا ہوں اور میں تو پردے رکھنے والا ہوں, میں تو حجابات ڈالنے والا ہوں, میں تو عیبوں کو چھپا لیتا ہوں, تو میں کیسے نشاندہی کر دوں. تمہاری تمام جماعت کو چاہیے کہ توبہ استغفار کریں تو میں اس کو بھی بخش دوں گا اور تمام نیکوں کو بھی بخش دوں گا اور بارش ہو جائے گی. جب تمام جماعت نے دعا کی, توبہ استغفار کی اور پھر جب بارش کی دعا مانگی تو بارش ہو گئی. یہاں بتانے کا مقصد یہ, حکایت آپ کی گوش گزار کرنے کا مقصد یہ ہے کہ ہم بعض اوقات سوچتے ہیں کہ ہمارے کام کیوں نہیں بن رہے, ہماری مشکلات حل کیوں نہیں ہو رہی, ہماری پریشانیاں ختم کیوں نہیں ہو رہی, لیکن ہم یہ نہیں سوچتے کہ کہیں ہم چغل خوری تو نہیں کر رہے, کہیں ہم غیبت تو نہیں کر رہے, کہیں ہم نے کسی کی بات ادھر سے ادھر تو نہیں کرتی. یہاں آپ کو کچھ نشانیاں میں یہ بھی بتاتی چلوں کہ چغل خور لوگ صرف چغل خوری نہیں کرتے بلکہ بہت سارے عیوب ان کے اندر آ جاتے ہیں جس کی وجہ سے سب سے پہلے جو مشہور ہوتا ہے چغل خوری کرنے والا, اس کی بات پر کوئی یقین نہیں کرتا کیونکہ لوگ جانتے ہیں کہ یہ تو اپنا آپ منوانے کے لیے بعض اوقات جھوٹ بھی بول دیتا ہے, نپی تلی بات کو بھی بڑھا چڑھا کر بول دیتا ہے, اس کی گواہی قبول نہیں کی جاتی کیونکہ لوگ جانتے ہیں یہ تو ادھر کی ادھر کر رہا ہوتا ہے, یہ تو آگے پیچھے کر سکتا ہے الفاظ, لہٰذا اس کی گواہی قبول نہیں کی جائے. وہ راز نہیں رکھ سکتا, لہٰذا جب وہ راز کو فاش کر دیتا ہے, کسی گھر میں کوئی پریشانی چل رہی ہو, رزق کی تنگی چل رہی ہو اور کسی نے اپنا دکھ بانٹ لیا ہو اور اگر اس نے وہی دکھ لوگوں کو بتا راز فاش کر دیا تو گویا وہ امانت دار بھی نہیں ہے, وہ امانت میں بھی خیانت کر رہا ہے. لہٰذا ایک برائی ہمیں کتنی ساری برائیوں میں جکڑ لیتی ہے اور ہمیں پتہ ہی نہیں چلتا کہ کب ہماری نیکیوں کی گنتی رک گئی ہے اور گناہوں کی گنتی شروع ہو گئی ہے. تو خدا را آپ کے اندر اگر ایسی عادت ہے, آپ کی فیملی میں, رشتہ داروں میں اگر کوئی چغل خوری کرنے والا ہے تو بڑے پیار سے, احتیاط سے اس کو سمجھائیے, اس کے ساتھ ایسے معاملات پیش کیجئے کہ وہ چغل خوری سے توبہ کر سکے اور اللہ رب العزت کی بارگاہ میں صدقہ دل سے توبہ کرے اور اپنی اس بری عادت, یہ جو ایک قلب کی گندگی ہے, اس کو دور کرنے کی کوشش کرے. میری بات اگر آپ کے دل کو لگی ہو, اگر سمجھ میں آئی ہو تو اس ویڈیو کو صدقہ جاریہ سمجھ کر زیادہ سے زیادہ شیئر کیجیے گا. میری یوٹیوب چینل کو ضرور سبسکرائب کر لیجیے گا, بیل آئیکن کے بٹن کو بھی پریس کر دیجیے گا. میں انشاءاللہ پھر کسی اچھے موضوع کے ساتھ آپ کے سامنے حاضر خدمت ہوں گی. تب تک اپنا بہت خیال رکھیے گا, چغل خوری سے پرہیز کیجیے گا. اللہ رب العزت ہم سب کا حامی و ناصر ہوں. فی امان اللہ.